राधे राधे संगवारी हो, आप मन कैसे हो? देखत हो आज के मौसम मस्त है, एकदम पानी वानी गिरत हावे एकदम। अउ हमर घर आंगन ह तो एकदम पेड़ पौधा से भरे हावे, तो एकदम खूबसूरत लागथे हमन ला। चलो आज मैं दिखावत हूँ आज का नाश्ता बनाहूँ। मोर बेटी बड़ा खुश है कि ओकर पसंद के नाश्ता बनही करके। चलो दिखात हों का नाश्ता बनाहूँ तेला, ठीक है। देखो संगवारी हो, दूध ला चढ़ाया, दूध घलोक गिर गे वीडियो के चक्कर में। एती तेल घलोक गरम हो गे। अब मैं वीडियो बनात रहूँ। आज मैं बनावत हवों, का कथे, ये दे, फरा। अउ बनाहूँ मैं दे मूली भांटा अउ जड़ी दाल। तक मोर का हे, सासू माता है ना, खट्टा सब्जी नहीं खाए, त मैं ही बनाहूँ मूली भांटा अउ ओकर बाद बनाहूँ जड़ी दाल। ठीक है ना संगवारी हो। अब मैं आप मन फरा म का का डालथो, मोला नहीं मालूम। मैं डालथों ये दे सरसों, हैं, ये दे, अउ ओकर बाद डालथों ये दे तिल्ली, अउ डाल देथों तिल्ली, ये दे, ओकर बाद डालथों तिल्ली के बाद मिर्ची, ठीक है ना। अब छीटा आही करके मैं हा एला बंद कर देथों, ठीक है। ते संगवारी हो, मोर मुठिया बन गे। अब ये बनाथे प्याज, मूली भांटा के फोरन घलोक देवा के हवे। मूली भांटा डालहूँ, ओकर बाद बनाहूँ दाल जड़ी, तब तुमन ला दिखाहूँ गा। हो देखो, जड़ी ह भुंजावत हवे, जड़ी दाल बनाहूँ करके। एती मूली भांटा घलो हो जाथे कनिक में। दिखत हे कि नहीं दिखत हे तुमन ला? हाँ, दही या मही दोनों में से एक ठोक ला डालहूँ संगवारी हो। अउ का कथे, ओकर बाद चटनी पीसहूँ मुठिया खाए बर, ठीक है ना संगवारी हो। देखो संगवारी हो, ये मोर मूली भांटा के सब्जी हरे मही में, अउ ये बना चटनी मुठिया बर, मतलब फरा गे। अउ ये बन गे दाल जड़ी, हैं, अउ का कथे, ये हावे मुठिया, थोड़ा अउ गरम करत हवं मोर खाए बर, काबर सब झन खा डलिस हावे, मिही बचे हों खाए बर लगत हे, हैं, अउ मोर बेटी। अब देखो खाथन हम ना, ठीक है संगवारी हो, भूख लागत हे अब्बड़ जोर से। तो संगवारी हो, अब हमन नाश्ता करत हन दोनों माँ बेटी, काबर अब तो भूख लागत हावे। ये ह मंदिर गे रिहिस भोलेनाथ के पूजा करे बर, पूजा करके अइसे त खात हे। अब महूँ खात हूँ, मैं छोटे यूट्यूबर हूँ जी, थोड़ा से मोर हेल्प कर दो, सब्सक्राइब कर दो तो महूँ आगे बढ़ जाहूँ। आप मन के बहुत, अगर आप मन के प्यार मिल गे ना तो बहुत खुशी होही मोला, ठीक है ना संगवारी हो। अब भूख में एकदम ज़्यादा मन ह कलप गे हावे, पेट ह घलोक चूहा कूदत हावे। अब नहीं खाहूँ नहीं त बिल्कुल बेहोश हो गिर जाहूँ मैं यहाँ, क्योंकि मोर आदत है बेहोश हो गिरे के। काहे मैं जानथो ना तुमन, मोर तबीयत अक्सर खराब रथे। ठीक है संगवारी हो, मैं हा अब प्यार से कहि दो तुमन हा, राधे राधे।